हैं? जी, मार के लाख एक रुपये तो कर दो, गरीब है फिर। चल ठीक है जी, गाम का आदमी कह दो, लाख कर दो। अरे गोसा चल गया, क्या मारना के देख। हाँ, फिर उसने नू कह दी, बाड़ बड़न की जरूरत नहीं। पहले तो सारे भाइयां का राम राम जी। और गांव के जितने भी, बास गांव से जितने भी हमारे बुजुर्ग हैं, भाई हैं, माता बहनें हैं, सारे सुनने लग रहे हैं जी। और दीपक भाई आज असमर्थ है, बेड पे पड़ा है, कोई चारा नहीं, जमीन सारी बिकगी, मकान सारा बिक गया, प्लॉट थे प्लॉट बिक गए, गाड़ियाँ थी इसके पास छः छः टायर के, जो बता रहे हैं ट्राले, ट्रांसपोर्ट का बिजनेस था, तीन चार, वो भी बिक गया। यानी कि इनके पास तो कुछ नहीं बचा, या खाट भी पड़ोसियां के ले रखी है। और चाचे ताऊआं के घर में ये रहने लग रहे हैं, मजबूर हो गया ये। और इस मजबूरी के अंदर अगर तो या बाट देखें अक भाई यू पूरा कद हो अर फिर हम सिर्फ गोडा ही मुड़ जा, बहुत घणे इसे भी होंगे। लेकिन मैं तो एक बात कहूँगा जी, ज़्यादातर हमारे समाज में ऐसे लोग भी हैं जो इसका बराबर खड़ा होना चाहते हैं, लेकिन उनको पता नहीं है। हो सकता है कि पूरे गांव को भी नहीं पता हो। गांव बहुत बड़ा है जी बास। हाँ, चार पंचायत। मैं तो आपके माध्यम से एक बात जरूर कहूँगा जी, जितने भी आज आप सुनन लग रहे हो हमारे को, कि बीमारी कुछ नहीं पता जी, अमीर घर में होना है या गरीब घर में होना है। और ये तो बहुत अच्छी स्थिति में था, जिसके तीन चार ट्राले चलते हों, प्लॉट हो, जमीन हो, घर था, लेकिन इस बीमारी की वजह से जी वो सारे बिक गए। और इनकी पत्नी ने इनको किडनी दी है। और लेकिन जी बदकिस्मत है दीपक शर्मा की कि इनकी वह किडनी ज़्यादा लंबे समय तक नहीं चल सकी। अब देखो, इसकी उम्र सारी इसका आगे खड़ी है जी, 30-31 साल की उम्र है, ज़्यादा उम्र भी नहीं है इसकी। तो क्या हम सारे के सारे समाज के लोग, हम सारे के सारे इकट्ठे होकर के अगर इसकी हिम्मत बन जाएं, इसकी ताकत बन जाएं, तो ये बहुत जल्दी ठीक हो सकता है। ऐसे ऐसे बहुत से लोग हमने देखे हैं जी। पंजाब के अंदर 7 साल का एक बेटा था, हमने किडनी ट्रांसप्लांट कराई थी उसकी, वो बच्चा जीण लग रहा है। और जिनको यहाँ अपने खानपुर सिंधर की बात है, 5 साल का एक बेटा था, सारे डॉक्टरां ने कह दिया था हिसार आळां ने कि ले जो, इसमें कुछ नहीं बचा। हमने उसका 3.5 साल से इलाज कराने लग रहे हैं पीजीआई चंडीगढ़ में, और आज वो जीवे है और खेल रहे हैं। तो आज दीपक शर्मा भी खेलना चाहता है। दीपक शर्मा इन गलियों में घूमना चाहता है, बास गांव की गलियों में। इसका हक बनता है। और पूरा गांव और समाज जो न्यू कह रहा ना, भाईचारा, गाम राम भाईचारा जी, आज भाईचारे की जरूरत है दीपक शर्मा को। और ये चीजें अगर थोड़ी सी गहराई तै ये सोचोगे कि अगर मेरे भाई के साथ ऐसा हो जाए और मेरी सारी जमीन बिक जाए और जीण नै जी करदा हो, तो फिर के करे? कोई भी आदमी मांग कर राजी नहीं, कोई नहीं आके कैमरा का आगे राजी आके। हर आदमी चाहवे है कि मैं मेरी जिंदगी बड़ी सुथरा ढाल जीऊं, और दीपक शर्मा भी अपनी जिंदगी सुथरा ढाल जीने लग रहा था, जिस पर तीन चार ट्राला का ब्योंत हो, प्लॉट का ब्योंत हो, जमीन का था, घर का था, सारी चीज़ां की मौज थी। और लेकिन जी आज किस्मत ने ऐसा बना दिया कि सारा सौदा इस बीमारी की वजह से निकल गया। 80 साल अब वाला भी कोनी मरना जी करता। अब हाँ, 80 साल वाला का कोनी, बिल्कुल ठीक कह रहे हो। 80 साल वाला का न्यू जी करे है, जाणू थोड़े दिन तो काट लिया। काट दिया। तो इसकी जिंदगी सारी आगे खड़ी है, और सारी आगे खड़ी है तो हम सारा का एक दायित्व बने है, कर्तव्य बने है। जो सामाजिक संगठन है या कोई राजनीति करने वाला आदमी है, अगर दुख सुख की बात करां तो भतेरे लोग इसे भी कहे हैं कि भाई दुख सुख में आया करो, दुख सुख में। तो आज तो यो दुखी है भैया, जो मरे पाछे तो सुखी हो है। आज है असली बात तो। भतेरा दुनिया हमने भी कहे कि यार भाई आप घूमो फिरो हो, सुख में आया करो, सुख तो कहे ब्याह में आ जाओ और दुख में कहे के गोडा मोड़ जाओ। अरे असली दुख तो यू है, उसके बाद तो सुखी है आदमी। तो ये आज परेशान है और हर आदमी की ड्यूटी बने है। और बस सब तै मैं हाथ जोड़ के एक विनती करूं, साबत गाम तै, गवांड तै और बास गांव के चारों कूणे जी, और आपके नजदीक के जितने भी गांव है, सारा तै मेरी हाथ जोड़ के विनती है कि डाटा गांव में इसी तरीके से सारे लोगां ने जब एक दूसरे के साथ मिलकर जब यो काम करया था, तो 1 करोड़ रुपये 15 दिन के अंदर इकट्ठे हो गए थे। 1 करोड़ का सौदा के है? घणी बड़ी बात नहीं है। अगर आज इस भाई को जरूरत है और सारा समाज इकट्ठा हो जाए, तो घर गेल्यां अगर पांच सदस्य हैं, अगर 100-100 रुपये सदस्य गेल्यां बटले करां, तो 500 घर गेल्यां हो गए, घणी बड़ी बात नहीं है। ये करोड़ तो होंदे बार नहीं लगती भाई, उसके होए थे, इसके भी हो जाएंगे। आज इसको जरूरत है, पूरे समाज की जरूरत है, पूरे गांव की जरूरत है, और गांव गवांड सारे के सारे इसके साथ मिलकर खड़े हो जाओ और ये सोच के खड़े हो जाओ कि ये मेरा बेटा है, मेरा भाई है और मन्ने इसको ठीक करना है। अगर असली समाज सेवा और असली अगर राजनीति करनी है तो या है, आ जाओ, आज सबका स्वागत है। और नहीं तो भाई, जो न्यू कहे कि भाई मैं सामाजिक आदमी हूँ, मैं समाज में रह के समाज के काम करूँगा, फिर वह झूठी बात है। और भाई मैं तो सारे गांव का आगे हाथ जोड़ के और झोली फैला के दीपक शर्मा के लिए एक भीख मांगण लग रहा कि आज दीपक शर्मा के लिए आपां ने पैसा इकट्ठा करना है, ताकि इसकी किडनी ट्रांसप्लांट हो जाए विदेश में, क्योंकि सेम केस है डाटे वाला। अपने देश के अंदर अगर सेकंड बार चेंज करानी है, उसके अंदर बहुत से कानूनी पेचीद हैं। तो इसलिए इस बेटे की, इस भाई की किडनी ट्रांसप्लांट के लिए हमें विदेश में जाना पड़ेगा। तो मैं सारा गाम ते एक बात कहूँ जी कि सारे इकट्ठे हो जाओ और इकट्ठे होकर दीपक शर्मा का कोई भाई बनेगा, कोई इसका चाचा ताऊ जितने हैं सारे के सारे जी इसके साथ खड़े हो जाओ। और मैं मेरी तरफ से, मन्ने फेर कहोगा तो मैं फेर भी आ जाऊंगा दीपक। बीमारी और दवाई का अभाव में कोई आदमी दिक्कत में ना आए, कोई मरे ना, हमारा तो मिशन ये है। और हमने तो जी 450 से ज़्यादा अपने हरियाणा में और 27 से ज़्यादा अमेरिका में लोग ठीक कर लिए जी, और करदे जावांगे जी। असली तो समाज सेवा है या। तो मैं मेरी तरफ से 50,000 रुपये तो आज दे के जाता हूँ, और उसके बाद फिर बुलाओगे तो मैं फिर आ जाऊंगा। ठीक है भाई? हाँ जी, हाँ जी। क्या कर रहे थे? हैं? हैं? जी, माँ की लाख एक रुपये तो कर दो, गरीब है फिर। चल ठीक है जी, गांव का आदमी का तो लाख कर दो। तो भाई, आज मेरी तरफ से 1 लाख रुपये दीपक शर्मा ने, और जितने भी आप सारे के सारे जो मन्ने सुने, मैं फिर कहूँ, मैं झोली फैलाऊं जी सारे गाम तै। और भाई, अगर आप न्यू चाहो कि मैं थारा बारणा आगा आऊं, तो मैं मेरी झोली लेके न बास गाम के एक एक दलियां पै आ जाऊंगा। लेकिन दीपक शर्मा ने बचाण का एक एक आदमी का दायित्व है, एक एक आदमी का कर्तव्य है। ये भी बेटा है, ये भी भाई है, इन गलियां में घूम लेगा, थोड़ा बहुत कई साल जिंदगी जी ले, और ये ठीक होने के बाद फिर बिजनेस करेगा, तो इसको ये पता है कि मजबूरी क्या चीज़ है, तो पता नहीं कितने के लोगों की जिंदगी ठीक कर लेगा। विदेश के अंदर एक बहुत ही गरीब परिवार का बच्चा बीमार हुआ था और एक पैसे वाले आदमी ने उस गरीब परिवार के बच्चे का इलाज करवा के ठीक कर दिया था। और फिर 10-20 साल के बाद उस पैसे वाले आदमी का जब बेटा बीमार हुआ, तो उस बेटे को जरूरत थी एक ऐसी दवाई की, और वो दवाई पेनिसिलिन का टिक्का जब सबसे पहले अपने पूरे वर्ल्ड के अंदर आया था, उस गरीब के बच्चे ने उसका आविष्कार किया था, और उसी टिक्के की वजह से उस अमीर आदमी का बेटा बचा था। ये तो लेण का देणा है भाई। अगर कोई न्यू सोचे कि भाई यो लेणा देणा कुछ नहीं, फालतू का ड्रामा है, तो भूल जाणा। और समाज के लोगों से मैं एक ही बात कहूंगा कि एक दूसरे के काम आणा तो बात है, और एक दूसरे के अगर काम नहीं आंदे फिर न्यू कह मैं इसका भाई हूं, तो फालतू की बात है। तो मैं एक ही बात कहूंगा, आज दीपक को जरूरत है भाई, सारा गांव की, गवांड की, और सारे के सारे भाइयां तै एक ही विनती कि आप आओ और दीपक शर्मा का सहारा बणो, और इसने इस बीमारी के इलाज के साथ साथ इसने खड़ा करना भी हमारी जिम्मेवारी है। और गांव के चारों कूणा पर घूम के यो भी सेवा करे। मैं एक ही बात कह के फिर सारा गांव का आगे हाथ जोड़ू हूँ जी कि आप लोग भी सारे एक्टिव हो जाओ। जो नौजवान भाई हैं, ये एक दूसरे से मिल करके अगर हम सारे के सारे करेंगे तो हो जाएंगे। देखो, हम अब कोथ गांव में गए थे सतीश काला पंडित जी के, हमने शुरुआत करी थी और शुरुआत करने के बाद 4-5 दिन हो गए, 10 लाख रुपये आ गए, 8 लाख रुपये आ गए, 8 लाख रुपये आ गए। तो जी, इस भाई खातर भी आप सारे के सारे लागो जी। आपने सहारा दिया जी, और भी दोगे तो होगा क्यों सत्तर काट दो रोग यार, मन्ने जड़ै, मेरी जड़ै जरूरत हो तो मन्ने बुला लो, मैं 100% आ जाऊंगा जी। या जिम्मेवारी जी काम करना पड़ेगा तो काम। हाँ जी। काम हो गया, काम भी सहयोग करेगा। भाईचारा भी कुछ कुछ। मेरी तो दीपक शर्मा के है, आप बरगे उद्योगपति आदमी, हमारा तो इतना ही ब्योंत सै के 500 दे दिए, 100 दे दिए, तो इतना है। मैं न्यू कहूँ जी, आशीर्वाद है। 50 देगा, कोई एक करेगा, तो यूं बेटा खड़ा हो लेगा, बस इतनी बात। ऐसा जी, बात 500 की नहीं है, बात आपकी भावना की। भावना की। अगर आपकी भावना सही है, तो इतना आशीर्वाद कदे भी खाली नहीं जांदा, तो ये 100% ठीक हो जाएगा। आशीर्वाद भी तगड़ी चीज हो, पैसे तो नहीं काम। मैं वही कह रहा हूँ जी। जी, डॉक्टर सारा गांव खड़े हैं, तो पूरा देश उतर गया। आड़े पास आले न्यू दिखा दो, हम खड़े हैं, सारा देश उरे भी आ जाएगा। बिल्कुल, बिल्कुल। कल मेरे पास फोन आया था, मैं जानता था कि इसका सारा जितना भी इन्फेक्शन वगैरह था, सारा फिट हो गया। अब इसका सिर्फ ट्रांसप्लांट के लिए वो करना आगे कार्रवाई। तो भाई, दीपक के लिए भाई गुहार है। एक बार आप बोल दो जी, इसकी। हाँ, इनका ही खाता नंबर देंगे, इन्हीं का गूगल पे नंबर देंगे। मैंने मेरी जिंदगी में कभी मैंने मेरा अकाउंट नंबर या मेरा गूगल पे नंबर या मेरा खाता नंबर मैंने नहीं दिया। दीपक शर्मा का ही गूगल पे नंबर आपने देना है, और गूगल पे नंबर भी और अकाउंट नंबर भी दीपक शर्मा का देना है जी, दीपक शर्मा का। हमने कुछ नहीं चाहिए, लेकिन पूरा देश हमने सुना है, तो इस बेटे के गूगल पे नंबर और अकाउंट नंबर दे देना जी, और उसके अंदर पैसे है जी। अब सुन ले भाई, आ जा, आ जा, आ जा, आ जा। 11,000 रुपये। ग्रेनेड। ग्रेनेड। पुर गांव से। पुर गांव से। पूरे भिवानी में? पुर सिवाड़ा। देखो भाई, ये दानी है भाई। पुर गांव है, पुर सिवाड़ा, भिवानी जिले में। 11,000 रुपये देख भाई, यो भाई देण लग रहा। अरे दानियां की कोई कमी नहीं भाई, कईयां ने बेरा भी कोनी पट रहा भाइयां ने, तो चिंता ना करे दीपक, ठा लांगे तने न्यू का न्यू ऊपर के ऊपर। हाँ, और गलियां में घूमेगा भाई म्हारा, के बात है। भाई का 11,000 रुपये भाई, आप अगर कोई है तो लिख लो, और गांव का कोई भी आदमी शुरुआत करना चाहो तो यार करो यार, अच्छी बात है, ठीक है ना? हाँ, लिख लियो। और इसी का, हाँ जी। ये ग्रेनेड भाई। हाँ जी, ग्रेनेड भाई, आपका गांव? पुर है जी, पुर। आपका भी पुर है? अच्छा, अच्छा, अच्छा। इन्होंने किया। अच्छा, इनने किया। ये है भाई, ग्रेनेड भाई है, ये पुर गांव से है, भिवानी जिला से। 11,000 रुपये दीपक शर्मा ने देण लाग रहे हैं भाई। ये भावना है और ये आशीर्वाद है, और ये आशीर्वाद और या भावना दीपक ने 100% ठीक करेगा जी। शाम का टाइम है, 100%, 100% ठीक होगा। आपका गूगल पे नंबर और दीपक का ही अकाउंट नंबर आप सारे के सारे देना जी। दीपक शर्मा का है ना, का नंबर कड़ै है, मोबाइल नंबर है क्या? ये नीचे वाला के गूगल पे नंबर है? ये अकाउंट नंबर है। अच्छा, ये अकाउंट नंबर, अकाउंट नंबर है दीपक शर्मा, साक्षी कार्गो मूवर्स। ये अकाउंट नंबर है 02390 पूरा 5004901। ये कौन सा है? एसबीआई? आईसीआई का। आईसीआई बैंक है जी, ये आईसीआई बैंक, 02390054901। यो इनका भाई अकाउंट नंबर है और गूगल पे नंबर है 9917655888। यो गूगल पे नंबर है इनका जी। दोबारा बोलूं, दीपक शर्मा साक्षी कार्गो मूवर्स के नाम से इन्होंने अपनी कंपनी खड़ी करी थी। न्यू थोड़ी बेरा था इसके गैल या भगवान ने रूस जागा इसका, इन्हें तो कंपनी खड़ी करने की कोशिश करी थी। और उसका नीचे बहुत लोगां ने यो बिजनेस भी दिंदा, नौकरी भी देवर, लेकिन अर दानी भी था। ये बहुत बड़ी बात है। आज इसने जरूरत था भाई, और सारे के सारे दान इसका गाना चाहिए। और ये इनका जो अकाउंट नंबर, मैं फिर बोल दूं, दीपक शर्मा साक्षी कार्गो मूवर्स, अकाउंट नंबर है 02390 पूरा 5004901, और गूगल पे नंबर है 9917655888, और आईएफएससी कोड है ICIC0000239। ये इनका अकाउंट नंबर है, आईएफएससी कोड है और गूगल पे नंबर है। और भाई, सारे के सारे भाइयां, तो फिर मैं एक गुहार लगाऊं हूं कि आज हमारे जो दीपक शर्मा जी है, इनका भाई, यो 1 लाख रुपया का चेक मेरा भाई, 70 भाई है, न्यू कहा भाई 50,000 और बढ़ा, तो हमने 1 लाख रुपए कर दिए। और 1 लाख रुपए नहीं भाई, जब हमने मेरी जरूरत पड़ जाए ना किते, तो पैसे का भाव में भाई, मेरे हिसाब से तो भगवान ने सुख चाह तो दिक्कत होण नहीं देंदे। समझ गए मेरी बात? तो भाई, ये ले, मैं अपने सिग्नेचर भी मार दूंगा और ये ले लाख रुपये ले, ये 1 लाख रुपया का चेक है यारी इंडिया से। यारी इंडिया हमारी एक संस्था है जो अमेरिका और इंडिया के अंदर काम करे है। अमेरिका के अंदर यारी इंटरनेशनल और भारत देश में यारी इंडिया काम कर रही है जी। वहाँ भी भारत देश का कोई भी नागरिक है, किसी जाति धर्म का है, अगर कोई हो तो पूरा गांव, ज्यादा भारत देश में, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश में मरने से बचा लिया। ले भाई, दीपक शर्मा जी, अपना लगा लिए तड़के ही। हाँ, मैं साइन कर दूंगा। ये बस कुर्सी दी है मैंने। आप कुछ कहना चाहो हो दीपक? नहीं। गांव के लोगों ने? यह है जी, बस बढ़ चढ़ मदद करो भाई। मदद करो, हाँ जी। आज परेशानी में है पूरी। हाँ जी। एक एक मिनट घड़ी की जरूरत है। सही जी। भाईचारे की भी जरूरत है। सबकी जरूरत। और जो सारा ले भी, मन्ने तो मार दी मनोज। ले भी, तेरे और सिग्नेचर मार दिए ने। देखो, मेरे को पता तो चल गया था, मैं बाहर गया हुआ था, टेलीफोन तो आया था मेरे। ये अजय भाई हैं, ये हरियाणा क्रांति, और एक अपना वो विजय सैनी है भाई, जिकर हरियाणा। ये इनका मेरे को टेलीफोन आया था। एक आपके बाद फिर एक रोहतक से है अभिमन्यु, अभिमन्यु मूवीज है ना, मूवी, पवन मोखरा, वो उनका भी टेलीफोन आया था, बोला भाई साहब आओ ना एक दिन। फिर ये सारे भाई किते आपकी वीडियो देख रहे थे, हम जब उड़े गए कोथ गाम में, तो फिर सारे ने बोले भाई साहब उड़े और बनाओ प्रोग्राम। तो उससे पहले हमें ज़्यादा नहीं था आइडिया, हाँ। और फिर किते न किते बाहर भी चले जाओ, सुबह शाम तक फोन फान भी ज़्यादा रहे हैं, तो ये समय समय पे भाई टोकदे रहे कि चल चलांगे, चल चलांगे, चल चलांगे। तो फिर तेरे गल्ला खड़े हैं, चिंता ना करे, ठीक है ना? और सारा गाम तेरे गल्ला खड़े है, टेंशन ना ले। और जब गाम राम इकट्ठा होया करे ना, तो जब गाम के अगर राम लाग गया तो फिर राम तो फिर राम में हो भी ठा देगा काम ना सारा ने। कर दिया क्या मनोज? लो भी है, ले बेबे, ये चेक ले ले, अपना लगा लियो, ठीक है। और बता, कोई ऐसी चीज तन्ने न्यू लगदी हो कि भाई या और कर दे तो ठीक रहे, कोई सी दिमाग में चल रही हो, अगर या चीज अगर थोड़ी हो जाए तो हमारा काम चल जाए। ना, फोन तो आया नहीं कहीं। विदेश में? नहीं, विदेश में कोनी है। किसी डॉक्टर के साथ बात? डॉक्टर तो हुई थी, जयपुर बात हुई थी जी, वहाँ फिर बोले आज एक बार फिर बैठ के बात कर लेंगे। आपकी रिपोर्ट देना मुझे, हमारा हॉस्पिटल है बेंगलोर में, हम एक बार वहाँ भी चेक करा लेंगे इसकी। अभी वो व्हाट्सएप कर देंगे। हमने व्हाट्सएप कर दियो, ठीक है ना? ये अजय और दे देंगे, हमने व्हाट्सएप लिया, वो दे विजय, या ले लियो इनकी व्हाट्सएप, एक बार मैं और चेक करा लूँगा, ठीक है? ठीक है भाई, चिंता ना कर, तेरा गल्ला खड़े हां, चिंता ना करिए, ठीक है ना? हम इन पीसा ना चाहता, तेरा काम ही नहीं आया तो, ठीक है ना? हम तो म्हारे बड़का ने अठन्नी नहीं दे के जांदे, सारे थाम म्हारे बड़के हो, थारा बुलावांगे। और जब घणे बटले होगे नी, वो नशेड़ी हो जाएंगे, तो फिर थाम म्हारे आओ, तो फिर क्या हाथ बटले करांगे किसी के? उनमें दम होगा तो कर लेंगे इकट्ठे, ठीक है ना? तो म्हारे तो थम बच्चे हो भाई, भाई हो छोटे, हमने तो थारे भी करना काम, सही है ना? और फोन मारा कर जब जी करे तेरा, म्हारी जरा जरूरत हो हमने बता दिया, हम आवांगे। ठीक। ठीक है, गाम का आगे एक लास्ट बार फिर कहूँ कि सारा गांव, सारा गांव इकट्ठा होके, जैसे डाटा गांव के लोग इकट्ठा हो गए थे, तो बास गांव भी बथेरा बड़ा गांव है, सारे गांव के लोगों ने इकट्ठा होना चाहिए। या बीमारी किसी भी कोने में हो सके है, तो ये जरूरी है और यो भाईचारा इकट्ठा होना जरूरी है, ठीक है ना? तो इस काम में जरूरी है। और मैं वो जो कार्यकर्ता है ना, जो न्यारी न्यारी पार्टियां के, उनते भी एक हाथ जोड़ के विनती है, थम यार न्यू भी तो बताओ, हाँ जी, आड़े गोड्डा मोड़ दे, आड़े नहीं बता सकते भाई, फोन करके ना, आइए रे एक बार, आइए मदद करिए। अरे मेरे टट्टू के कार्यकर्ता हो मेरा नाम, और जैसा कार्यकर्ता मार दौड़ता, ये भी नाम की मैंने इसे राजनीति कर दे। हाँ जी, बताओ जी। इनका तो बताऊं जी, के है। 10 बार कर लिया, एमपीआं ने भी फोन कर लिए, जहाँ आप बोल लो हो ना, हाँ। आप जो बात कह रहे हो, वो हमारे भी दिमाग में है। मैं न्यू कहूँ जी। हाँ, सुनो, एमपीआं ने बैठ के फोन कर लिया हल्के के जो विधायक से, तो अपना फिर भी नहीं पहुंच पाए। अपना को बुजुर्ग बुजुर्ग और टल जे ना, उन्हें उबड़ने ना दो। हाँ, या बात होगी ना। हाँ, नुगाड़ ना। मरे हैं, हाँ, मरने वाली पे थोड़ी भुंडली बात मैंने कही कोनी। हैं? आगा जाओ भाई, गोडा मोड़ जाओ। हाँ, हाँ, हाँ। अरे गोसा सलगा क्या मरना के देख। हाँ, फिर उसने नु कह दी, बाड़ा पड़न की जरूरत नहीं। इसने जिंदे जी संभालने। हाँ।